चराचरेम वास करेवाळा चैतन्य शक्ती आदिमाया पारब्रह्म जगद्गुरु सेवा भाया, आदरे हणीन ज्ञान वताळो जेतालाल महाराज, लक्ष चंद्र द लगाळो बामणालाल महाराज, सराळाम सोना वतावा सती सामकी याडी, जेरेन जिरावाळ मीराबाई, सुके छळान विठ्ठल बोलावा जनाबाई, असे थोर संत महात्मान हार्दिक अभिनंदन करताणी आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा। आजेरो कार्यक्रम तमेन हम सेन मालम छ। आजेरो कार्यक्रम हमारे मानसिंग परसराम चव्हाण, हमारे बापून जायन आज 12वो दन, सवार तेरवीरो 13वो दन, जेर निमित्तेती जमे हुए से हमार हरिभक्त परायण, गामे गामेती जमे हुए से नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, उपसरपंच, से मार माता माऊली भेने, सेन मारे वडती, मारे मंडळे वडती जय सेवालाल करताणी कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छु। कती कमी ज्यादा वेजायु त मार छु, म तमार छु, ई अपेक्षा बाळगन मारे नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजिय वो वे जाय मालामाल रे। वाह। जो भजिय वो वे जाय मालामाल। सेवालाल। सेवालाल, सेवालाल। जो भजने होवे जाय कंगाल रे। जो भजने होवे जाय कंगाल। सेवालाल महाराज की जय। बाले ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ओम। नाव बंद पडिये न चलान। नाव बंद पडिये न चलान। याडी मारी मा बोले न कलान। नाव बंद पडिये, जय हो। नाव बंद पडिये न चलान। याडी मारी मा बोले न कलान। ए नाव बंद पडिये न चलान। याडी मारी मा बोले न कलान। नाव बंद पडिये, नाव बंद पडिये न चलान। ए याडी मारी मा बोले न कलान। ए तूज हमार याडी पुराण गीता। तूज हमार याडी माता न पिता। सागरे बनाव ये झुलान। याडी मारी मा बोले न कलान। नाव बंद पडिये, वाह, वाह। नाव बंद पडिये न चलान। याडी मारी मा बोले न कलान। माया सागरेमा डुबाडी मारी नाव। बोल भाई बोल। तारे बिना याडी कुण पार लगाव। वाह, वाह। मारी नावेन, मारी नावेन पारे झुलाद। याडी मारी मा बोले न कलान। नाव बंद पडिये, नाव बंद पडिये न चलान। अरे दिलगिरी। याडी मारी मा बोले न कलान। नाव बंद पडिये न चलाद। याडी मारी मा बोले न कलान। नाव बंद पडिये। कारण ये या, हा? तोन प्रार्थना कररे छा। हवे। की हमार नानकीस नाव, हाव। बंद पडी छ, जेन चलावा तू छी। तू छी। अन तार भरोसे परी गाडी छ। छ, छ। करतानी तो सास नाडी छ। हा? आणि आमटी तांडेरे माई काई आमटी तांडो सोपा हा, सोपा नव, सोपा नव। अभी, हाव। आसपास जर दिटे, हवनी। तो बखम। एरिया खूप मोठे छ। हाव। अभी आमटी तांडो थोडसेक नानक्या छ। हा। एवढी जर दिटे तो कुंभारी छ। छ, छ। बकम मोठे मोठे विद्वान असे गाम छ। वा, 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 वा। आणि येतेर भजन्या बी आचे छ। आचे छ। पब्लिक बी विद्वान छ। हाव। ये तर कार्यक्रम करणू काही सोपा छे? सोपा छे, सोपा छे। आप खरंच कोण ऐकतम? हाव नी। आपण आतरी जागेचा। हा? आपण, हा? आतरी जागेचा कधी रेचा काही? हा, लबाड मत बोल नायक। को काही? अतरी जाग कुठेचा, केनी केचा काय? हे, मन कना कुठेच रे? हा, हा। आजे लगू कोणती कुठेच मारा? वा, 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 वा। का कोनी? हा, बडी। एक तमारे एक पाठीशी आशीर्वाद मारो छ। हाव। तमारो आशीर्वाद मार पाठीशी छ। छ, छ। करतानी ये जगेरे माई फररेचा। हाव। कर ए सेवा भाया, हा? एक एक शब्देरे माई सेवा भायान प्रार्थना करेवाचा। वा, वा, वा। आणि तोन प्रार्थना करतानी सेवा भाया कार्यक्रमेन सुरुवात करेवाचा। वा भाई। कर ए सेवा भाया, हा? अरे गोरमाटी समाजेन कजको आयो। हाव। आयो। हा। आणि आतानी कजको दिशावत आहे करतानी प्रभु तोन प्रार्थना करेचा। हा। कारण भजन कचन आहे। काय? हात जोडू सेवा भाया, पागू पडू तोन। वा भाई वा। हात जोडू सेवा भाया, पागू पडू तोन। साई वेजो, साई वेजो, साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। हात जोडू सेवा भाया, पागू पडू तोन। बोल भाई बोल। हात जोडू सेवा भाया, पागू पडू तोन। साई वेजो, साई वेजो, साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। आहा, तारो समाज प्रभु अज्ञानी बोलो। वा, वा। मांडा पदर प्रभु वरदानी खोलो। मांडा पदर प्रभु वरदानी खोलो, खोलो। मांडा पदर प्रभु वरदानी खोलो। आहा, तारो समाज प्रभु अज्ञानी बोलो। वा, वा। मांडा पदर प्रभु वरदानी खोलो। वा, वा। मांडा पदर प्रभु वरदानी खोलो, खोलो। मांडा पदर प्रभु वरदानी खोलो। तन मन देह तोन करा अर्पण। वा भाई वा। ए सेवा भाया, ई तारो गोरमाटी समाज एक अज्ञानी छ। अनाड़ी समाज छ, डुंगर दरियाम रेवाळो समाज छ। हा। हा। तन मन देह तोन करू अर्पण। साई वेजो, साई वेजो, साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। आहा। ए सेवा भाया, हा? तोन अर्जी करेर कारण छ। हा बे। आज तारो गोरमाटी समाज काही सोपा कोण रे? हा, हा, सोपा कोनी। आज गोरमाटी समाज, हा? काही सोपा छेनी। छेनी, छेनी। अनाड़ी समाज रे, हा। पण आज खूप विद्वान समाज वेगो। वा, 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 कर, वा। ए सेवा भाया, हा? तारो समाज प्रभु घणो छ अनाड़ी। वा, वा, वा। प्रभु, हा? तारो समाज प्रभु, हा, घणो छ अनाड़ी। वा, वा, वा। रेवाळो छ रे प्रभु जंगल झाड़ी झाड़ी। रेवाळो छ रे प्रभु जंगल झाड़ी झाड़ी। वा, वा। रेवाळो छ रे प्रभु जंगल झाड़ी। तन मन देह तोन करा अर्पण। वा, वा। तन मन देह तोन करा अर्पण। साई वेजो। वा, वा। साई वेजो। वा रे वा। साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। तर हमारे चालू विषय पर रामचंद्र राठोड, धुमका खरेदी विक्री वाशिम, उंदरे साथोसाथ हिरामन आडे आमटी, रतन चव्हाण आमटी भाई आणि दगडू चव्हाण सेरे सामती कजोक हमेन 51 51 रुपयार भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेठा भायार आशीर्वाद। वा, वा। सेवा भाया, तोन प्रार्थना करेवाचा। हा, वा। ई तारो समाज काही सोपा छे? हा, सोपा छे। तारो समाज भोळो छ। हा? आणि जत तार कजोको पूजा करच, हा, वा। वत तो हजर वेची सेवा भाया। वेची, वेची। तोन प्रार्थना करेचा। हा, वा। हात जोडू सेवा भाया, पागू पडू तोन। वा, वा। हात जोडू सेवा भाया, पागू पडू तोन। साई वेजो, साई वेजो, साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। साई वेजो, वेजो सेवा भाया तुझेन। तारे कन प्रभु आई पारी छोरी, वा, वा। मरगो तो पति करन बाई रोरी। रोरी। जय हो। मरगो तो पति करन दर्शन। साई वेजो, साई वेजो, साई वेजो, वेजो, सेवा भाया तुझेन। साई वेजो, वेजो, सेवा भाया तुझेन। ए सेवा भाया, तोन पारी छोरी हाक मारी। हा बे। आज दिकरे छा, हा। आपणे समाजेरे भाई, हा। आपणा संत व कोनी, वा। आणि वेवाळो छेई छा। छेई, छेई। लाखों संत है जगत में। एक भी नहीं है काम के। अरे सबे स्वार्थ के लोभी। हा, डंका बजावे नाम के। पण ऊ सेवा भाया असो र, हा? असो र, असो र। गोरेन कोरेन साई वेवाळो सेवा भाया। वा, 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 वा। गोरेन कोरेन, हा, साई वेवाळो सेवा भाया र। र, र। पण आज देखरे छा, हा। सेवा भाया लारज के गो तो। हा। रफिया कटोरो पाणी वकिये, हा। रफियार 13 सणा वकिये। वकिये, वकिये। ई वात सेवा भाया को। हा। पण ये माईती आपण कतरा गोरमाटी मानी। हावनी। आज भी तम देखो। हाव। सेवा भायार बोल छ। छ, छ। अन आज भी खरे वेरे छ। हाव। आज भी देखो, हा। आपण बापूर बोल छ। छ, छ। अन आज कोरी कार का जको पाणी वेते हिंडे। हा। आज पुसदेरे माई जेर बिल्डिंगेर बिल्डिंग छ। बिल्डिंग छ। पुसदेरे माई, हा, बिल्डिंगेर बिल्डिंग छ। छ, छ। 20-20 रुपया बिसलेरी वेचरे छ। हा बा। 60-60 रुपया एक पाणीर पाऊच पोता वेचरे छ। वेचरे छ। पछ आपण कतरा गोरमाटी पालन कररे छा। हावनी। आपण सेवा भायार बोल छ। छ, छ। अन आपण, हा। बापूर वात सांभळे कोनी करन। हाव। जत छा वतच पडे वेरे छा। पडे छा। पण आपण बापूर बोल, हा। कोरी कार सांभळे। सांभळे। जेर आज बिल्डिंगेर बिल्डिंग छ। हा। आज जर दिटे महाराज। हावनी। अबे आमटी ताणे एवढी आयच कोनी सको। हा। एवढी टोपरे घाले राहायचं गाडी। हा। काई एवढी काई वाट मळी कोनी काई होना, एवढी आई ढेरू। एवढी विये कोनी वाटोस। एवढी नानी का जको पोतेन टोपरो घाले। हा। अब ये माई कमी मजाच काई देखो। हावनी। अब एवढी, हा। एवढी वियेच कोनी। छ, छ। हा, एवढी दी चार जणी जी करीचो। हा। हा। छ। जो गी कोनी जको गदगद हसरीच। हा। अन जो टोपरो घालेन झाले जको जसो काई 10-15 ताटा काट मेले वी। गच्च मुंडो। वसो मुंडा कर मेलीच। हा। तमेन कोनी केरे एवढे हमार सामू केरे। मासी। हा। हमार सामू रे। सहजच। हा। आत तम खरंच को। हावनी। टोपरो, हा। 110, 120 रुपया किलो वकरो तो। किलो वकरो तो। अन आप जना आपण टोपरेर चळो लियायचा। हावनी। 180, 190 रुपया किलो। किलो टोपरो। टोपरो चालू छ। हाव। अब मन को तम, हावनी। टोपरो का जको सडरो तो। हा। टोपरो सडरो तो। सडरो तो। हावनी। अन आपण टोपरे लिदे जना ती भाव बढरो छ। बढरो छ, अब बढरो छ। मन को तम, हा। बामणेर बाई मुक्या कतराक टोपरो घालेन जारी छ। हावनी। मारवाडीर बाई मुक्या कतराक टोपरो घालेन जारी छ। कतराक जारी छ। जारी छ काई हो? हा। आपणे माई खर्चा ज्यादा छ। ज्यादा, ज्यादा। कमावणी कमी। हा बा। अन खर्चा ज्यादा। ज्यादा। हावनी। वो माईती काई को? हाव। तमार तांडेर कशेन केन जाऊ म? हावनी। मार तांडे माई बाजूती मार एक डोकरी शेजाणी छ। हा, काई मत केस। को काई? कोईतरी पामणो आयची, पामणो चलो जो। ए, हा। काई कळेक लेन आयच काई? टोपर्या जर पडी तो गटला चढेन काई कम करानी, हा। हे, हनु काई चायच? हा। मारेनी आतेर लोक विद्वान लोक छ। मारेनी मतच क। 70-80 वर्ष डोकरी छ। हा। अन नवीन नवीन बोडी वळाला मेली छ। वा, वा, वा। डोकरीरन केरी छ। हा। ए बेटा के लागो। हा बे। मन कजो को सवार पोतेन कजो को टोपरो घालेन जायर छ। जायर छ। मन 6 वाजता वटाड के लागो। वटाड के लागो। 6 वाजता वटाड। वटाड। हा। अन 6 वाजता जर मन वटाडला की। हावनी। तू स्वयंपाक करना के लागो। हा। मन काई नाश्ता करना के लागो। करना। अन मग सपड केसी पहिली गाडी चले जाऊ। चले जाऊ के लागो। डोकरी कजो को परभाती 3 वाजताच कजो को उठगी। उठगी। मन पोते घर जायच, पोते घर जायच के। हा। हनु करे करे 4 वाजगे। वेगे। अन बोडी कजो को बाजेप सुती वेरी। सुती वेरी। बोडी, हा? बाजेप सुती वेरी। सुती वेरी। एवढी गाना मेलो धेरू। हावनी। सासू विचार किदी। हा। मार बोडी के लागो नवीन छ, म जुने जमाने छु के लागो। हा। बोडी हनु उठेनी के लागो। उठेनी। नवीन गाना आयच के लागो, गाना तितरी उठी के, सासू कजो को गाना बोलती वटाडरी। वटाडरी। पण गाना नाळी चाबे। हा। अन आस लढाई हुईच। वा, वा, वा। आस लढाई हुईच। वा। अब युट्यूब मत जारी छ। हा। पण नाम कोनी कू। काई मत कहेस। आस लढाई हुई। हा। सासू कजो को हनु बोडी कजो को बाजेप सुती वेरी छ। हा। अन सासू बोडी कन चलेगी। वा, वा। अन जायर बाद नाही। हा। बोडी केरीच, बोडी। काई? काई केरीच? काई? उठे, उठे, सुशीला। ए हा। सुशीला बोडी कोनी उठाला। उठे, उठे, सुशीला बोडी कोनी उठाला। उठे, उठे, सुशीला बोडी कोनी उठाला। ए हा, हा, हा। उठे, उठे, सुशीला बोडी कोनी उठाला। उठे, उठे, सुशीला बोडी कोनी उठाला। हा। उठे, उठे, सुशीला बोडी कोनी उठाला। कोनी उठाला। हा, वतार घणो, वतार घणो मोठ छ। चमकारोची काय? मोसरेती चालेस। हे। हा बा। हॅलो, काय जायचा? येतडून घरेर बाहेर काढत चाल। वतार घणो मोट छ। ए, रामडी तांडो कचे। हा। हनु सासू केरीच। हावडी। उठे उठे शिशेला बोडी खोडी कुटल। खोडी कुटल। पछो बोडीन उठ जार। हावडी। उठी दो उठी। उठी। सडा सामान मत करे। हावडी। चुलो मत करे। मत करे। पण, हा, मार सासू केला गीत बोलन वटाडीच, मै भादाणी सोपाच काई? सोपाच काई कला? ये मै सुशेला तो कोई छेनी। हा, बगर सुशेला काई गोरमाटी तांडोच काई बापू? ए। हावडी। म्हणजे विचार नाही लागत बा। हा बा। नवीन नवीन तांडाच। हा। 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 ये तो रीस मत करो याडी। हा। बोडी सुशेला उठी जको उठी। हा। म हनु भादाणी उठे आवच काई के लागो। हा। मार सासू मन गीत बोलन वटाडीच के लागो। वटाडीच के लागो। मै भादाणी सोपाच काई के लागो। हा। अन बोडी रे सासून केरीच। केरीच। मारो हात दुखत। ये नागर हाकारेच काई एवढी? हा बा। तार बोली, हा। बेरोज डबडावाळो। हा, वन बी काई कळे? हा। कोरी कार्य छु? हा। डबडावाळ्यांचे? हा। नाम को? विलास राठोड, रेवाळ फेटरा, ये हमारे डफडावाळ्यान का जको 20 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वाह। सेवा भायाजी तबर आशीर्वाद। हा। विनोदन ते दिराडियो। भोनगी वेगी। हा? भोनगी वेगी। ए। डफडावाळ्या। हॅलो, काय चेचा? हा, हा। बोडी केरीच। हा। मारो हात दुखच याडी तूच कुटलं। तूच कुटलं। अरे, वंदूर आस लढाई हुई याडी। हा, वडी। आस लढाई हुई। हा। आणि आज कसं कोण नांदेड पडी री 10 किलो। हा, वडी। आज। हा। आज 10 दन वेगेच। हा। आज हे लोक घर कोनी जाई। कोनी जाई। अब ये माहित देख लो, झाड पियार गती काही मत। हा। वो गती न वयाडी। वयाडी। कारण, हा, संत महात्मा के, याद है सो आबाद है। भूल पड़ी सो बर्बाद है। पड़ी सो बर्बाद है। हे, हे। एक पामणो एक तुम्हारो बेटा करता है, तो मैंने एक भजन के जाऊ छु। हा। आणि बादे महान मोठे विद्वान भजने आमेलेच। आमेलेच। आणि तमे समजायला वाच। हा। आज जर तिथे, हा, हमारा महाराज के जो कोई ताने माहिती चलेगो। चलेगो। तो तमाम से जायवाच। हा बा। हम जाग जाग देखरेच। हा, हा। देखा का जो जीवतापणे याडी बापेन ठोकरेच। ठोकरेच। जीवतापणे हा, याडी ठोकरेच। ठोकरेच। मरेर बाद ठोकरेच। ठोकरेच। पण येतेर छीनच। हा, हा। येतेर बोडी। हा। हमार महाराज के रहता। हावडी। आतेरी बोडी महाराज वातच मत काढ। हा, वातच मत काढ। परबाती उठी न उठी पाणी तपाना किए। हंगोळी करा दे, जतरी लांब छ ओतरी लांब पडन धोकच। ए, आपणे हालो, नणद जर आई के लागो। हावडी। आती दुती झोरिया खोसलच के लागो। खोसलच। पुटो मसाळा कच के लागो। हाव। सच्चा प्रेम हंगोळी कराना कच के लागो। हा। उ एक भिया के रहो तो कशेर पुटो मसाळा की के लागो, हा। खालडो काढ दे हिंदीच के लागो। खालडो काढ दे। रात भर रेणो लागे। फेसबुक। जो जीवतापणे हम ठोकरेचा, हा। आणि मरेर बाद ठोकरेचा। ठोकरेचा। हा। तर एक भजन बोलताना हमारा महान मोठे विद्वान भजने आमेलेच। वा, वा। आणि तमे समजावाच। हा। कारण भजन कच? काय? बेटा जीवतापणे मायारी। बेटा जीवतापणे याडी बापेन ठोक। वा, वा। मर जाय बाद रे फोटून धोक। हा, हा। कोणी टेकडी कबाटी कराय रे कोण। तेरवी बुंदी तळ। हा। बलाव नामदेव महाराजेन। बलाव कोस महाराजेन। बलाव सुरेश महाराजेन। बलाव अनिल बापू महाराजेन। हा, राष्ट्रीय। मोक्षेन झाले जावाच। हावनी। जीवतापणे ठोकेला। हा। 1-1 लाख रुपया तेरवी। तेरवी। मंडप। मंडप। मातानी काही मोक्षेन झाले जावाचे। बापूरी। जीवतापणे माई सेवा जो करली रे। हा बा। उस भक्ती खरीच। हा। पण हा। जीवतापणे हा, भाई, भाई। हा। पण कळजो करान काई फायदो रे नायका। नायका। तर बाप जर दारू पितो वी, हा। बाप बीडी पितो वी। हा, पराणू। बेटा केतो तो। हा। ए बेटा। ए बेटा। मन दारू पी वाटरोच। हा। मन बीडी पी वाटरोच। पीऊ, पीऊ। जना कोई कोनी पराय। हा। मर जार बाप। हा। भगवती पूजा करेन जाय। जाय, जाय। से लोकुन किये। हा। मार बाप तो दारू पितो तो। पितो तो। मार बाप तो बीडी पितो तो। हा। तो थडेप ले जान चढाय। हा। अब मन खरोच को। हा। जीवतापणेम पराय कोनी। हा। जीवतापणेम खराय कोनी। कोनी। याडी सदा। हा। याडी बाटी करा बेटा। हा, भाई, भाई। ओ भाई, याडी बाटी कर बेटा, लातेती मार। मारे। हा, हा। दारू पिलेताणी छोरा आवरोच घर। घर। पण आसू काढन काई फायदो रे नायका। नायका। आज भी तम देखो। हा? अब MIT। हाव नी। वो टोपीवाळो दादा राठोड सिंग जाधव दादा। हाव। हा? राठोड, हाव। मार नाना लागाच। हाव। मार नाना आतेरो छी नी। हाव नी। रीस, हिवळीर छ काई? हाव। रीस मत करेस नाना। हाव। तोन देखन का केरस केदो काई? हाव नी। तार चिकणे सट गाल छ। हा। तेल पाई छ तार। छ, छ। तार सेवा चालू छ। हाव। अब, हा। अब तार सेवा चालू छ। अब घरे माई बेटा वेणु तार। हा, अब बोडी। घरे बोडी वेणु। वेणु। अब तो गप गप खराणू। खावचा अब गप गप। गप गप खायची तू। हाव। पण तोन अब कोई खराई। सेप झाला आता नी खांडो साईज चाबन खा जावस। अब। हाव। अंगूर। हा। अब। हाव। पण बोला, और मुंडे माई दात पड जाय तो। हा, रमी प्यावा महाराज। टाइम है? हाव। अच्छा, अच्छा। अब रघु कार्यक्रम सेवा सादर केले, ए माहिती मार चुकी बोली वे जाय, तर मार छो, म तमार छु, या अपेक्षा बाळगन आताच मारे नानकेसे कार्यक्रम समाप्त कर दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।